ए, थांबो ए बापू, हमने पेलो डर लागे लागे कररो छ। हावनी। हॅलो, आवाज। हॅलो। Hello. Hello. प्यारे भाई, सुंदर असे प्रकारेरो कार्यक्रम छ। वा, वा, वा। एक नंबर। एक नंबर कार्यक्रम छ। आणि असोच कार्यक्रम रेणो। असोच कार्यक्रम आहे। आणि हायनूच मनक्या बेसणो बिचारे ये बी। हा। हायनूच बेसो भिया। हा। दन निकळेस ताई बेसो। हम ट्रॅक्टर छा नी, डिझेल नाके की चला, डिझेल नाके की चला। हा। हाव नी, बेसो। महाराजेरो पॉइंट र। हा। की म ओर पुत्र कोचू, हा। इडा, पिंगला, सुषमना, हा। येर व्यतिरिक्त, हा। मन जमेनी। हाव नी। तो तू कनी पब्लिकेन समजान? उ कछ नी, भारी मस्त कोरे उ। पागले ताणी मत जो, हा। हिजडा ताणी मत जो, मस्त र, मस्त रेणू मनक्या। मस्त रेणू, रात भरोच रे आपले ना। परभाती मनही खूप काही बोलतो आछ, हा। पण से मारी याडी भेने बेटी छ। हाव नी। करताणी म तोन हिजडा फिजडा काही बोलू कोनी। ये वात तो तोन बादच के देवाळ हेते रे हम। हा, हा। पण काही करा आता हमार जसे मुंडो बंदा। ये भाई मनक्यान चावते ते तोन वातच के देतो मग। काही होत जरा। शांत रह। हा। हा। पण काही करा। मारो प्रश्न, ओरो कसोय प्रश्न येतो। हा। एका वीराने नार भोगिली। हा। गर्भ राहिला दुसरीशी। दुसरीशी। गर्भ राहिला दुसरीशी, पण बाल जन्मला तिसरीशी। दायनीशी के लागू। हा। दायनी म्हणजे सुषमना पकडलो, तिसर म्हणजे सुषमना पकडलो। वा वा। येर व्यतिरिक्त जर येर उत्तर येतो तू समजान कर। हा। मग मान्य करू चोन। ये तो हमार पिसा तोन देता। ये तो सार पिसा हमने देता। काय मत मासा? ओके काय? कोणी? मग को दोघी बहिणी सवती झाल्या, घर भावाच्या निघाल्या, दोघीमध्ये तिसरी लेक, तिघीचा भरतार एक, तिघी मिळून संसार केला, पुरुष गर्भात राहिला, तुका म्हणे तो साधू भला, हा। जन्म मरण नाही त्याला. आता कत जाय नी, मार मासाई काय कमी दरचं काय? हा। येन कतराई बोलेत पण पण मारो पॉइंट येतो तो पर। हा। बाई मी सती। वा वा। गुरुज माझा पती न बाई मी सती। उदे। नारीन भोगी म नरेन भोगी। हा। नारीन भोगी म नरेन भोगी। भोगी नरेन। हावनी। जन्म दिनी म आलम दनियान। शाबास। तरी बेटी जुम सती बळन। हाव रे। मार प्रश्नेर उत्तर कत गो? की आहे नी? तो दुसरे चान्स उत्तर ही देत तार तू तरी देख जाब। हे थांब। काही मत बोल, वाते युट्यूब पे जावच। हा। पॉइंट लार पॉइंट भजन बोलेरच। वा। वोन भलाई केव करे दे, हिजडा केद, कतरा केद, हा। काही बी केद। के नी उभी। हा। पण म कतरा छू। हा। म कतरा छू। कतरा छू, कतरा। पण हाडका चाबे वाळो न वरोज लोई ऊ पियाळो। हा, हा, ऊ छेनी। ऊ कोनी मग। प्युअर लोई पियाळो कतरा। कबीरा। कुत्ता राम का। वा, वा, वा। गले डोर प्रेम की। कबीरेर कुत्ता छू म। शाबास। तार नाही हाडका चाबे वाळो कत छू म। हा, हा। हा, हा। मग कबीरा कुत्ता राम का, गले डोरी प्रेम की। शाबास। जित्त खेच उत्त जाय। जाय, जाय। हा। डर छेनी रे कबीरेर कतरान। आई वा। कदी हिंडत रे जतरान। बोल। डर छेनी रे कबीरेर कतरान। कदी हिंडत रे कबीरेर कतरान। कदी हिंडत रे जतरान। ऊ कतरा छू। हावनी। मन कती जत्राम जाय। हा। मन कोई भुके नी। भुके नी, भुके नी, भुके। मन कती जत्राम जाय, तीर्थेन जाय, हा। पंढरीन जाय, कती जाय। मन कोई भुके नी। भुके वाळेन काही करू छू मग? हा। भुके वाळेन होत दाब नाकचू। हा। भुको की होत दाबो। हा। हा। डर छेनी रे कबीरेर कतरान। डर छेनी रे कबीरेर कतरान। वो संत संगे मरमते। भाई वो। बोल संतेरी सेवा खलते। बोल, बोल। कर मतरा, मतरान। कबीरेर कतरान। तू मात्रामच धुंडू कर। हा। ई जत्रा हिंड, तू मात्रा दे। तारो पपैया लाल कुणसे टोपेप छेनी? पपैया लाल। टोखळेम छे तो गिलासेम कन आय? टोखळेम रिये तो गिलासेम आयनी, ओमा छे तो गिलासेम कतीती आय? मस्त र, मन बोलेन मत लगा। कहा बोलियो? हा। बोलियो म बी। पण म मार याडी भेनेती चमकरो छु। इज्जत छ। हाव नी। हा। जगेम फळणू लागच। फळणू लागच मन जगेर माई। ओती जरा दबरे जा। तू चुकीर बोलेची, तू पोहरा देम जायची, तू मुकाबला भारती सोबत करेची, वो लोकूर पगू पडन रोतो रोतो बाहेर निकळेची बडा। काय गो काको? राईट छे नी? कोनी, हम लबाड बोलानी। अन हम जरी लबाड सबाड बोल रहे हो तो हमारा ढोलकी वाला तो मर जाए। हा। आपलो महाराज लबाड बोलोच काय अबे अबे ताई? पण तू मरोच काय? मरगो तरी तेरी तेरी हाकाल नाख्या तार बी। कोनी, कोनी? अरे तू चल गो, आबई दिलीप भियान बला लियो। 500 रुपया रोज दे कोई हमा ढोल। हा, जरा बदलन फेक, काहीतरी बदलन फेक। हा। मारो प्रश्न देगो छू, तारो प्रश्न जे केगो छी जको म छोड दिनो छू। हा। अन मन जर न जमो होय तो तू जमो कोनी करन मत क, ये पब्लिकेन समजान केदा। हा। अन मारो जे प्रश्न छोडो छू वो देन जो तो न जमे तो म पब्लिकेन समजान की। कछू। बराबर? कछ। हा, एन डर छेनी कती। हा, हा। आपण शुद्ध वागणू लागत चांगली। एक कतरान डर छी, ये दोई कतरी कतरा पिसाळे वाय। कोणी? वो काई छे गौरव महाराज काय? हा। हा। मस्त गौरव महाराज। मस्तच छोरा। हा, उई के नो मग पिसाळे कतरी कतरा नादी लागूनी। पण पिसाळे कतरी, ये पिसाळे कतरी कतरा केनाई काटच। ये आछोई देखेनी कतरान, भलाई देखेनी, पिसाळे कतरान काईच केनी पकडो की बच काय। बरोबर। आछे नाही काटच, भला नाही काटच। ये पिसाळे भाई, ब्या येंदुर नादी मत लाग तू। हा, तार तू बारेन बारेन चाल रो जू चाल, ये पिसाळे चपाटेम पडो, तू तो दोई दिवडी तचकन तोडन दचकन भडक जाय। हा। हा, येंदुर वोन काई करू लागच एकमेव उपाय। हावनी। पिसाळेन मारणू लागच। आई रे! मी तो लार मारी छोडतो जावच। आई रे! लाग जा रे पगेर जत्रान। तर छेनी रे कबीर जत्रान। आओ। पिसाळे कतरान एकमेव इलाज काईच काका? हा। हो। वठान भाटा पटकेरो। फाशी देस ताई। शेवटी वोन मारणू लागत। फाशी देस ताई पकडे दच काई तमने नु। वो मस्तकेम भाटा घालेरो न चू कर नाके। हा। वो भाटा छटकुणा खंदा तो ट्रॅक्टर घालू लागत हो। जनच आवरायनी तो दुसऱ्यान पिसाळो करच वो। हा। हा। अनुज नी। ये सध्या पिसाळे कोणतीर छे नी। पिसाळो कतरा जर धाट हो तो लाळ छोडतो जावच। हा। अन वो लाळ जर, लाळेप जर पग पडगो। हा। मनक्या पर इफेक्ट पडच भे ना। हा। मनक्या पर। हा। इन्फेक्शन वच वरो। वच, वच। जे ते डर मन छेनी, हा। डर तोन छ। शाबास। जे मन जमरो कोनी जो तू समजान क, हा। म प्रश्न तो पर छोडन जामेलो छु, तारो प्रश्न म छोडगो छु, मारो प्रश्न लार रेगो छ, कारण ये डर छेनी। शाबास। डर छेनी, हा। कबीरेर कतरान। कबीरेर कतरान। वोन कती जात जत्रान। हा, येन डरच छेनी, कोईच भुकेवाळो कोनी। आकी मीचन भुकेवाळो छेनी। फूटे चोट खायवाळो छेनी। ये ना जाणत रे कतरान। डर छेनी रे पिसाळे कतरान। आकी मीचन भुकेवाळो छेनी। चोट फूटे पर खायवाळो छेनी। ये ना जाणत रे कतरान। डर छेनी रे कबीरे कतरान। आकी मीचन भुकेवाळो छेनी। वा, वा। पुटेप चोट खायवाळो छेनी। शाबास। आकी मीचन जे कतरा भूक छेनी। हा, कुणसी पाकती झडपोन, कुणसी पाकती मार खावच। वाव, लारती चोट पडत। हा। काव, काव, काव। काव करतो भडकच। अरे, घणोज इंटरेस्ट बात दिसारच गड्या भ्या मार। हा। केर छ? कित कत केर? आखा दे दन ना। किसन धन आडे मार ससरे समुती। हा। 21 रुपयारो बहुमान हेवच, धन्यवाद। हा। बेटी म्हणून समती आशीर्वाद। अरे वा। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। मारे श्यामू केनी भूके बी दूनी। उकलो बंद करे बिना रेऊनी। झाला रे कचरा। मारे सामू केना भूके बी दूनी। वा वा। भूको तो छोडे, भूके तो कुटे बिना बी रूनी। शाबास। मार सामू देखन भूकच मत। पट्टा बांधना आहे पण तार सामू भुकेच। मन बोलेन मत लगा। हा। मस्त र, आछो र, अन मस्त प्रेमेती बोलन ताणी चले जो। यात काय? आजी काय केला को दुसरो पायंडू? हा। मन मर्द चावच रे लढेन, हानू? हा, पागल आयो बातू पडेन। मन मर्द चावच रे लढेन। पागल आयो बातू पडेन। हिजडा आयो बातू पडेन। कुण कुण बोल रे छो तम? लीलाबाई भजन बोल, भिकिया भजन बोल, वाघजाळी वाळो भजन बोल, तू भजन बोल, आपणो ई पारदे वाळो ई भजन बोल। नेमका केरोच? बहादरेरो भजन, बहादरेरो। पण तूच कशाने बोलतो? थोन काय हाड रोतो? आपण बोल देऊ, पेर देऊ। आमार हिजडा कोण छ? हा। पितामह भीष्म रणे मारो उडी रे, पार ना आयो शिखंडी। पितामह भीष्म रणे मारो उडी रे, पार ना आयो शिखंडी रे। आयो। पितामह भीष्म रणे मारो उडी रे। बाळ लेना आयो शिखंडी रे। गडबड मत कर। वा, वा। बाळ लेना आयो शिखंडी रे। वा। आजी प्रश्न छोड जारो तो। हा। शिखंडी पेलो कुण वेतो? शाबास। केवशे देवेरो वन वरदान मळतो? हा। जन शिखंडी अर्धनाटी नरेश्वर बणतो। हा। कृष्ण भगवान बलाय भीमेन आजो। वा, वा, वा। भीष्माचार्यान। शाबास। कृष्ण बलाय आजो। हाव रे। अर्जुने सोबत तो युद्ध करेरच। शाबास। अर्जुनेन जपाड मेलो पुठे लारन, पितामह भीष्म रणेमा आवगो। वा, वा, वा। अर्जुनेन पुठे लार जपाड दिनो, शिखंडी छोरीन आंग काढो। शाबास। जन भीष्म को। हा। कृष्णा। ए कृष्णा। असे हिजडा सोबत बातू पडूच काय? हा। असे सोबत? असे पागले सोबत बातू पडूच काय? हा, हा। तू तो अर्जुना सोबत बातू पडेल लगाडो तो मन। वा, वा, वा। अन छोरीन रणेम हुब कर मेलो चिन बांधेन। हा। फरो होटो। फरो, फरो। होटो फरणो न कृष्ण भगवानेन अर्जुन चुटकी मारणो। अर्जुन हो। हा। सना सन, सना सन, सना सन बाण सोडो जन भीष्म पिता पडो, भीष्म पिता। पडो। पितामह भीष्म रण मारो उडी रे। पितामह भीष्म रण मारो उडी रे। कृष्णेरी, हे। भाई वा, भाई वा। करतानी गान बोलो सुकालो। बोला। कना बेटी मेरी एक छोरी शिखंडी रे। अरे बाई पार दिनो भीष्म पितालो। ए भाई वा। रथ चाला रो बोरो जारी ना तारी रे। भीष्म रणे मारो उडी रे। हिजडा आवज बातू पडे। हा। वात बरोबर छ। हा। पण पब्लिकेन समजान क। क, क, क। जन पब्लिकेर माथेम बेस। शाबास। आजी एक वात को। हा। काई को? काई रे? माचळी पिसा फेकच केला। हा। माचळी, बरोबर छ नी? पिसा फेकच। माचळी? पिसा फेकच। पिसा फेकच। हमली आती नी एखादी बळू पकडन हाते हात फेक। म चक सामळू छु। हाव नी? बेटो, बेटो। हा, चक सामळ रो छु। बदबद पिसा फेकती तो हमली आती पकडन येल तरी धरणे माहिती मासा। हमार धुरिया धुरिया तळाव छ भडा, हमार खेतेम कनाई फेकी कोनी। मांडा रमच माचळी। हा। पण माचळीन पकडेन काई करू लागच मालम छे वोन। माचळी फाटे जाळेम आवच काई? आहे नी। माचळी फाटके तुटके जाळाम आवच काई? हा, हा। फेक जाळा लागच हो। हा, घेरो मरण। घेरो मारन भाटापर्यंत फेक दिने तो हे तो मणी रच लोखंडेरी तक जाव। हा, तो माचळी माचळी कुंडा जाव। हा, हमार महाराज माचळी पकडच। गढुळीन पुरा बापतार खेते मायन नंदीच एखादा सपडाई तो पकडच उभी। हा। माचळी लागेनी फाटे जाळेन पण साप सपोऱ्या परोळू रे गळेन। माचळी लागेनी फाटे जाळेन, साप सपोऱ्या परोळू रे गळेन। आहो, माचळी लागेनी फाटे जाळेन साप। वा, वा, वा। सपोळ्या परोळू रे गळेन। वा, वा, वा। ठाले गळेम आव जाय काई? हाव रे। ठाले गळेम आयनी माचळी। तारो रात भरेम साप सपोळ्या न बोलावूं। हाव। तोन आधे माईती आधो न करियो आज। हा। गळेम परोन तोन माचळी पेटेम न अडकायू। ये सावळी वाळो कच भिया। हाव नी। हा। ये सावळी वाळो कच, सावळी वाळो। धस धस रोन आयची तू औंढा तालुका माईती, काठोडा तांडे माईती। तार वाजा खोसरे ते लोक। वो काई खरो रो तो काई? हा। झेंडू बाम लगान रो रो तो। झेंडू बाम लगान रो रो तो रे। झेंडू बाम लगान रो रो तो। हा, खरो। अहो, माचळी लागेनी फाटे जाळेन, साप सपोळ्या परोळू रे गळेन। माचळी लागेनी रे जाळेन, साप हे सपोळ्या परोळू रे गळेन। मुंडे जाळ्याम एक माचळी रेगी छे। ऊ माचळी पाणीम पोहरी छे। मुंडे जाळ्याम एक माचळी रेगी छे। वोरी जाळ्याम भडा माचळी पोहते। वोर बुड काढ जाळेन साप। माचळी लागेनी जाळेन साप। एक मार भिया सरीको माचळी देख लीदो। हा। डायार माई माचळी दिकागी। शाबास। उच्च उडान मारी। मारी, मारी रे। बापूरे, कवडा मोटो कतलाच के लागो। कतलाच गेला कतला। अभी कतला आवडा भलो जाळेम पकडायनी। हाव रे। हो? वा। ई काई किदो? हा। साप सपोळ्या लायो। हाव नी। आधे माईती आधो तोडो। हा। गळेम परो नाको। शाबास। फेको डायम। हा, फेको। माचळी परत चटक चटक करती आई। आई, आई। साप सपोळ्या, आधो साप सपोळ्या जतारो। केरो, केरो। मानजो रे, मानजो। हा, मानजो रे, केला कतला। मग साप सपोळ्या, आधो साप सपोळ्या, आवडी भली माचळीन केरो। केरो, केरो। ए मासी। ए मासी। मता, मता के लागो मेरे लिए। हाँ, ऊपर खड़ा है बोले तेरे लिए। मैं आधा हुआ हूँ तेरे लिए। वाह, वाह, वाह। लेकिन ऊपर खड़ा है तेरे लिए। तेरे लिए। वाह। आधो साप सपोळ्यार माचळी थांबणू नी। हा, हा, मानी कोनी। सांभळी कोनी। हा, हा। गळ लीदी गळ। गळ लीदी, गळ लीदी। हे प्रेमा अडकान बेजगी सगळ। बहुत अच्छे। वाह पठे। हिचे वाळो कोरवत चलारो चके। बोला, बोला। हे प्रेमा अडकान बेसगी चके। हा, हा। सतकोटे वाळो लगारो चले। बोला। अन खिचलाय पाणी रे तारे ना साप। माचळी लागेनी तारे ना साप। गळ लगान साप सपोळ्या परान डायम फेक दिनो। हा। येन जरा जड वाटो हातेन दोरा। हावनी। काई खिचो। काई काई छ केला भात्या। हा। हा। खिचो। हा। माचळी मोठ। मोठ छ, मोठ। लायो। लाय, लाय। वरले काटे खिचो। खिचो, खिचो। माचळीन काढो। काढो, काढो। माचळीन काई किदो? हा। उरफाटी पकडन घसो भाटाप। भाई बोल। चपर बोली रा काढो ओर दिलोप। उरफाटी पकडन घसो भाटाप। वा भाई, वा भाई। चपर बोली रा काढो ओर दिलोप। बोला, बोला। नानसी जाणो रे भगोलाम। माचळी लागेनी फळेना। माचळी पकड लिदो। पकडो, पकडो। भार काढ नाको। काढो। गळ बी काढ नाको। हा, करपटाळो भाटा दिटो। खारचाळो भाटा दिटो। आसो माचळीन घसो। आसो घसो। हा, आदे करपटा आंगण, आदे करपटा लार। वच्चे वाचेन पाट काढ और मध्ये माई। हा। हा। जना माचळी केलाग, रे बाप रे, साप सपोळ्या, तू खरोच केतो रे, आत्या केला उचच मार सारू खर। आवडा को साप सपोळ्या? हा। आवडी भली कमाई कर दिनो तोन? हा। भिया, आब काई करेची केला? आब काई करेची केला? आब नेमकाच तो करपटा काढूचू केला। काढूच केला, काढूच। आतेती आंग काई करेची केला? हा, घर चाल केला। तोन आदी वचान चिरूचू केला। हा, माईर मटेरियल काढन फेकूच केला। माईरो मटेरियल काढन फेकूचू केला। फेकूचू, फेकूचू केला। नी भिया, आजी काई करेची? आजी काई करेची? तार बारीक बारीक पीस बनावूचू केला। हा, टकडा करूच केला तार। कल्ला टकडा करूचू केला। हा, कल्ला काढन बाजू फेकूच केला। करम करम आछी लागेनी नी हो। नी भिया। हो। आजी काई करेची? आजी काई करेची? वो माई खोडी, नूण, मसालो, हळद भरूचू केला। भरूचू, भरूचू। पण लसणेम कडकडावूच केलाग, लसणेन तेले माई। अन वोम तोन छोडूच केलाग बाई। हा। आज तोन न छोडू। हा। तो मार नाम दुसरो। तार ओंघार दाछाच। हा। तोन ओंघारा छाच। हा। काई करा रे, श्रावण महिनाच पण आबच ओंघारे वाटा। कतरारो भुकळो बांधवाचा। हा, भाई वा। वोना वाळो लागे रे। भाई वा। ए कतरारो भुकळो बांधवाचा, वोना बार मारे वाळो। कतरारो भुकळो बांधवाचा, वोना बार मारे वाळो। कडी क बापू समजा समजा अंदाजी खपकारेचा। आहा, म सामळ रो छू। हावनी। मार मन लखेर काम छे, मन डायरी देखेर काम छे, मन काई छे। वोडी भजन्यार पाईन छुटगो। हा। वोडी मारो भजन जुटगो। Break dancer hero कुणसो छू? ब्रेक चोर जागे पण भजन तयार कर। हा। ब्रेक डान्सरच छे नी? ब्रेक मारायचा आम्हाला भजन। कतरारो भुकळो बंदवच पण वन बाण मारेवाळो लागच भे ना। लागच, लागच। हा, भुकोच, भुकच। भुकच, भुकच। बंद वेई नी? बंद वेई नी। आज तारो भुकळो बंद। हा। आज तारो? हा, बंदच। भुकळो बंद। बंद, बंद, बंद। हो? तू भुको तरी 3 किलोमीटर अंतर जाऊन भुकेन चाव। पण म दिसागो की न भुकेन चाव। मन क्या दिसाय कतरा न भुकेन चाव। हा। हा। कतरारो भुकळो बंद, गुरु द्रोण भरा मेलो शाळा। शाळा गुरु द्रोण भरा मेलो शाळा। गामे गामेती आये कपाळ। शिकारी वरे चलन जातो। द्रोणाचार्य शाळा भरा मेलो। विद्यार्थी। हा। वा। शिष्यन शाळा शिकारो। हावनी। विद्या शिकारो। वा, वा। अन कतरा भूसो। हा। कतरा भूसो। भूसो, भूसो। जना। हा। एकलव्य बाण मारो छे। मोरो भुकलो बंद करे छे। आसो डबरी कते जावता बोला बाण मारो। भुकलो बंद करे छे, बोला बाण मारो। गुरु द्रोणाचार्य। हा। शाळा भरा मेलो। शाबास। विद्या शिकारो। हा। अन विद्या शिकाता शिकाता। हा। डिफिकल्ट लाय लागो। शाबास। कुत्रा, डॉग। वा। Dear to dog. Dear to dog. No काई? नो तो नो। हाव। जना? अहो, काईच कोनी, हम केते मारांच बाबा। कतरा भुकरो? हा। अन कतरा भुकरो? भुको, भुको। अन मधेर माई अडचण लाय लागो। लाय, लाय। इंदूर मंत्र जे काने पडरे ते भुलायला। शाबास। एकलव्य उठो। उठो, उठो। सनासन, सनासन, सनासन पाच बाण कतरारे मुंडेम घालो। घालो, घालो। पाच बाण। क्यों के सीन कर पण कोनी करे दिनो। हा। बाण मारते जरा, व्या, मुक। मुक। कारण हा। कतरारो भुकळो गुरु द्रोणान पूछो छे। तुला मारो छे। एकलव्य आगे समोर। गुरु द्रोण। हा। आयो। आयो। अरे कतरा अतरा भुकरो तो। भुकरो, भुकरो तो। वोन भुकरो बंद कुण कीदो? हा। वोन बंद कुण कीदो? हा। जना? शाबास। एकलव्य। वा, वा। केलागो गुरु। शाबास। म बाण मारो छु। मारो छु, मारो छु। अर्जुनान देख लीदो। हा। एकलव्यार वाहवा वेगी। हा। वाहवा वेगी। हा रे। एकलव्यान विद्या शिकायची केलागो। शाबास। हमनेन तू विद्या शिकायची। हा। दुर्योधनन बी विद्या शिकारोची। शिकारोची। तार मेळ काई? काई मेळ छ केलागो। गुरु द्रोण केलागो। हा। एकलव्य मारो शिष्य छेनी। शाबास। वात मालम वेगी एकलव्यान। हा। जन एकलव्य काई कीदो? काई रे? गुरु द्रोण वोन बलावच। एकलव्य गुरुकुलाच। गुरु द्रोणेरे पगे पडत। गुरु द्रोण केलागो एकलव्यान म विद्या शिकायच कोनी। हा। एकलव्य आवगो। आवगो, आणि आवगो। एकलव्य केलागो। हा। गुरु, तार प्रतिमा म तयार कीदो तो। शाबास। तार मूर्ती म धुडेर कीदो तो। कीदो तो, कीदो तो। आणि धुडेर करन ताणीन। हा, बरे। तार भक्ती कीदो तो। शाबास। आणि तार शिष्य बणो छु। हा। पण द्रोणाचार्य केलागो, मन दक्षिणाम काई देवाळो छी तू? दक्षिणा? काई देवाळो? काई देवाळो छी? वा। जमणे हातेरो तोडो अंगूठा। ओळखत सत घरू रो बेटा। हा, भाई वा। ज्ञानेश्वर गो गुण गावता। एकलव्य केलागो तो गुरु दक्षिणा चावछ? हा। जमणे हातेर अंगूठा तोडो। वा। जमणे हातेर अंगूठा तोडो। तोडो, तोडो। गुरुर चरणे मेल दिनो। शाबास। अन अब तू मारो शिष्य वेगो, शिष्य। वेगो। काय वेगो? हा? हा। हा? एकला। हा। कारण? अब्या, जे किये जकोण वजा आपण रातभर रोज येती जाऊन रे। ओ काई के आवे भजनेवाळे निरा भेंडेवाळे दाखल समज लिदेत लोक। हा। तांगडी निघायली वाजवा। सुंदर असो विषय हमारो गौरव। बोलो। हा। पण वोरो पॉइंट किम जारो छी तम बी ध्यान रखाडो, मारो पॉइंट तम ध्यान रखाडो। हा। वो काई नादान बालक छ। हा, नी, वोन फरे दो, आपलो छोरा छो। वोन छोड दो। वोन जास्त फरे दो आंध्रा तेलंगणार माई। गौरव। बारक्या सो छोरा छ। गौरव, आप छोड दिने तू ना। हाव। आप छोड दिने, आप केरे, आप झोके झोके ती चले जो तारो कार्यक्रम शेअर कर। या तारो घुंघाटो कुणा खोसा लेगो। भाई वा, भाई वा। तारो घुंघाटो कुणा खोसा लेगो। या तारो घुंघाटो कुणा खोसा लेगो। या तारो घुंघाटो कुणा खोसा लेगो। घुंघाटो कुणा खोसा लेगो। बोला, बोला, बोला। या तारो घुंघाटो कुणा खोसा लेगो। या तारो घुंघाटो कुणा खोसा लेगो। या तारो घुंघाटो कुणा खोसा लेगो। केतन का आपण थामदार समजेरो आपण बळद। या तारो घुंगटो कुण खेस लेगो? शाबास। का विषय निकळो? हमार गौरव महाराज को। शाबास रे। मुसलमान समाजेर कोरी जर घुंगटेम रेती है, हा, बुरकाम रेती है, विय, विय। तो वोरे आंग हमारो समाज घुंगटेम येतो, येतो। सवा हातेरो घुंगटो र। घुंगटो येतो। हा? हावा। डोकरी डोकरान मुंडो कोनी देखाड़। कोनी, कोनी रे। सत्यवाद छ वो छोरा। सत्य छ, सत्य। पण हमार कुण खोस लेगो? हा। या तारो घुंगटो कोर खोस लेगो? वा, वा, वा। या तारो घुंगटो कोर खोस लेगो? या तारो घुंगटो कुण खोस लेगो? या तारो घुंगटो कुण खोस लेगो? तारी जोडी कुण तोडगो? बोला, बोला। घुंगटेरे पीर सारी जोडी कुण तोडगो? या तारो घुंगटो कुण खोस लेगो? या तारो घुंगटो कुण खोस लेगो? या तारो पीसा कोर तोडा लेगो? या कोर तोडा लेगो? या तारो घुंगटो कुण खोस लेगो? या तारो घुंगटो कुण खोस लेगो? हो, हो। या तारो घुंगटो कुण खोस लेगो ए? घुंगटे बार पिसा वेते, सीड साडन रकाडी ती, वो कुण चोर लेगो? हा। हमारो इतिहास हमनेन मालूम छेनी। छेनी, छेनी। 17 लोकुर झोरिया वगायवाळा। तमनेन भजन आवछ? कोनी, गौरवेन कोनी। हा, हा, वोन बोलोच मत। वोन बोलो मत। डबल बोलई कोनी बिचार। नानक्या सो छोरा छ बेटा, मदत लागती है तो कराई, आध रात फोन लगा। गौरव, तू तान मतलब म तार सामती छू। हा। मारो भजन्या तार नाही छे, येंदुर दाखल पिसाळो कतरा छे नी। मार भजन्या तोन मालूम छे संदीप महाराज। कतराई मुकाबला आड रे, एक वात आड बोलीन पण तू पिसाळो उगीच केत नाही येंदुर। अरे लकीशा बंजारा आपल्या समाजेरो वेत्तो, 1.25 लाख वरकन बळद वेत्ती, दमनी वेत्ती, झुलर वेत्ती। हा। जना हम सोने चांदीर व्यापार करते ते। वेत्ते, वेत्ते। लोक आपणेन आंग जाय दिने कोनी, लोक पकडन होटो खिंच नाके आपणेन। शाबास। हा? हा। लकीशा बंजारार आंग इतिहासेर माई नाम केरो वेत्तो, राजा कुण वेत्तो दिल्लीरो। वा, वा, वा। है तरी क वेंडो। समाजेन। के? किमी फाड मत मुंडो। वो येंडो न तोन के। हातेम लियो दांडो। आहा। तांडो छ तांडो, मोटो। तांडो। मोटो छ मारा तांडो, तम लियो दांडो। हा। कार्य बस कराडी दांडो। हा। हा, किमेन सर मेल हे सकळी कोनी। तमनेन बोले तो हमार भरोसे काय मत बोल हात्या तू। ताप पडी तो हमला भाई कोनी आता। जुरी राजा, जुरी राजा केरो कोर? आपणे समाजेरो कोरेरो? भरमेम पाड दिने तमनेन लोक। हा। भरमेम पाड दिने। हा। इतिहास मालो कोनी हमनेन। हा, हा। इतिहासेम नाम छेनी। हा। ओ? हमनेन चोर ठेरा नाके लोक। हा। ई चोरी करेवाळो समाज छे। शाबास। हमनेन चोर ठेरा नाके लोक। हा, भटक्या समाज छे के। भटक्या समाज छे के। हा। कारण अरे वा। या तारो घुंघाटो कुणा खोस लेगो। वा भाई वा, भाई वा। घुंघाटो कुणा खोस लेगो। या तारो घुंघाटो कुणा खोस लेगो। या तारो घुंघाटो कुणा खोस लेगो। हा, हा, हा। या तारे ऊपर कोड़ो परा गोलिए। या तारो घुंघाटो कुणा खोस लेगो। या तारो घुंघाटो कुणा खोस लेगो। पीसा जोड़ा गो। बोला बोल। पीसा जोड़ा गो। या तारो घुंघाटो कुणा खोस लेगो। या तारो घुंघाटो कुणा खोस लेगो। तारे पीसा कुणा तोड़ा लेगो। ए भाई वाह। तारे पीसा कुणा तोड़ा लेगो। या तारो घुंघाटो कुणा खोस लेगो। या तारो घुंघाटो कुणा खोस लेगो। वाह, ओके। खासच भणको छात्या न। या? हा। सोन्या चांदीर व्यापारी वेत्ते। हा, वेत्ते, वेत्ते। पण कराती वर बणे। हा। आंगडी काई हाल वेत्ते। हाव नी। अन कराती हाल आजी सुरुवात आवगे। हा। सोनो चांदीर व्यापार करेवाळ गोरमाटी रा। रामलुला महाराज। हमनेन पिसा मेलेन जागा कोनी र। बीपी लो हे जाय। जना? हा। तम घुंगटेन पिसा जोडी। हा। तम काचळी पर पिसा सिडन रकाडी। रकाडी, रकाडी रे। पिवशी पर पिसा सिडन रकाडी। हाव रे। बरोबर नी याडी? हा। हा, कारण अतरा बोलन। हा। टाइमेर बंधन छ, जरसेक जास्त टाइम वेगो हे, तो सेर समक्ष माफी मांगनताणी, येतच मार दी शब्देन पूर्ण विराम करेवाळो छू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। जय सेवालाल।